तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 9:30 और हमन निकल गए हैं गुरुकुल के लिए, क्लास के लिए। और नवा बैग के साथ देख सकते हो बैग ला, और ये कुछ सामान ये दे। तो आज हमन रुकना होही रवि मन के गांव में, तो वहीं देखहू का होथे, का है, कैसे है, निकलथन अभी। तो गाइस, अभी अपन मन निकल गए हैं, जोरा के लिए नहीं निकले हैं अपन, भाटा जात हन। भाटा जात हन, ए कारण एदे सामान ला छोड़ना है, फिर अपन मन ह निकल जाबो अंजोरा। तो अभी निकल गए हैं अपन मन ह भाटा ले अंजोरा के लिए सफर में। हम लोग पहुंच चुके हैं अंजोरा चौक। यहाँ से जाएंगे गुरुकुल के लिए लेफ्ट साइड। तो चलो गाइस, अपन मन निकल गए हैं अंजोरा ले, और आज तो टेस्ट दिलाए में बिक्कट मजा आइस ना रवि। हाँ। तो चलथन अभी अपन मन। तो ये पीछू में दिखत ना, वो अभी मोर फलाना ढेम का करही, दाढ़ी के सेटिंग करही और बढ़िया से कर, टोटा नहीं कसाना चाहिए। बस। थोड़ा छोटे कर दे। तो अभी अपन गरम हवा चलाने वाले हैं बाल में, चुंदी मन एती एती, बिक्कट मजा आ गया। चुंदी उसना गे, इसे लगत मोला तहा दे। तो अभी रवि अपन बाल ला खड़े करके दिखाही। अभी एम गरम हवा चलही, एल ठार ठार करही एकर चुंदी ला, छेड़ी लेड़ी चुंदी ला। फुल बेइज्जती। देख सकथो कैसे सूते हे, हाथ दे खतरनाक पोज में। अउ ओकर ले ज्यादा हे तो एक्साइटमेंट तो हाथ हे मोर वीडियो बनत की के फुल जोश के साथ लगे अपन काम में। काटना तान मशीन चला। तो अभी निकल गए अपन मन ह शेविंग करवा के। रवि भाई ला दिखा तो बाल ला कैसे करवाए तेला, देख सकते हो ठार ठार हो गए। तो अभी आहन अपन मन ह मितान के घर में, यहाँ का होथे देखा। तो यहाँ पे होथे पूजा, जो महाराज है यहाँ पे बैठे है, वही दे। तो यहाँ पे पूजा होही और हमन यहाँ रेस्ट करत हन, बिक्कट देर हो गया अभी। तो यहाँ पे हो गई पूजा चालू। चलो गाइस, सब पूजा संपन्न हो गए। अब थोड़ा से नज़ारा के, मौसम के, हवा के मजा लेत हन, फिर नीचे चलबो, खाना वाना खाबो, फिर आप ला ओ डहन दिखाबो। तो गाइस, नीचे आए के बाद, खाना खाए के बाद इतना व्यस्त हो गए कि ब्लॉग ही नहीं कर पाए ना दिन भर। तो कोई दिक्कत नहीं है, कल के ब्लॉग में देखो, कल के ब्लॉग तगड़ा होने वाला है। तो मैं अभी सूतने वाला रहे हूँ, तो मैं सोचता हूँ चल ब्लॉग ला एंड कर देता हूँ। तो वजह से बाहर आ हूँ, देखत भी हो, बनियल बनियल कहीं नहीं पहनो। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। आप ला अच्छा लगिस होही, लाइक शेयर कमेंट जरूर कर दू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में 8 बजे। तो thank you for watching, bye.